हाँ तो नमस्ते नमस्कार। तो कैसे हमारा भाई लोग तो फिर से लेके आ गए बकवास बिल्कुल कॉमेडी। चला वीडियो न्यू ट्रेंडिंग वीडियो लेके आली छो खेसारी लाल के नींबू खरबूजा भइल। तो चला बेगा टाइम गयो मैंने शुरू कर चाट के बकचोद। अच्छा रे खेसरिया बहुत पोता जब तू छौरी के सलवार समियाना बना सकेला तो सूट साड़ी काहे न हो सकेला हो भाई चुके सारे पोता तोरा समझ में ना आता कि भौजी के चढ़ल जवानी बात बेकरारी ना होई। भौजी के पेलवावे के शौक बा पेल दो तनी बढ़िया का खूब हो नीतीश के राज बा तो दुनू बेरा पूजा न होई गोरकी पतर की भौजी दुनू बेरा पूजा भइल दिन रात दुनू में पूजा होइले आगे का होइल हो तनी उहो बतावा। अच्छा पहले पूजा भइल अब नींबू खरबूजा भइल ए भोसरी कहा के कैसे नींबू खरबूजा कैसे हो जाई हो तो दोनों चीज खरबूजा हो जाए लेकिन नींबू ना खरबूजा होई भोसरी कहा के कुछ गा देवेला बाल तोहारे करे छापा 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 कौन जी का कहला सीधा शब्द में नहीं कह सकत रहा कि बाल तोहारे करे झप्पा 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 गुरु में तोहार लन करे छप्पर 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 कमर तोहारे करे लपा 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 लपा। ए किसारी भैया कमर भौजी के लप लप करता था आगे का करता तनी वो बताओ खोल के बताओ भौजी के का मन बा। राना बा देखी के लोग दीवाना बा चलो बोली में तोरा ताराना बा देखी के लोग बा दीवाना होता भौजी के पातर कमर गोर जवन देख के तो बच्चा का बुढ़बो दीवाना हो जाई हो 60 साल के बुढ़बो दीवाना हो जाए भौजी के गोर जवन छिंदो भौजी का कहलू है कि 8वां अजूबा भइल कि नींबू खरबूजा भइल तो माने तू पहले बार थोड़ी ना तोहर नींबू खरबूजा होइल बा ऐसे पहले तोरा ऐसन गोरकी भौजी कितना के नींबू खरबूजा हो गइल हो। रहने तो डोलतावे यही से दिल हमर बोलता चले लुरा हमें तो डोलतावे देखी के दिल हमर बोलतावे तो का बोलतावे तो भौजी के पेले के मन बना तो दिल ये ना कहता कि निवरा के भौजी के पेल झूठ बोल रहा है। नो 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 आई एम टेलिंग सारी कृष्णा के चूजा भइल तने बुखारा पूजा भइल कि खेसारी कृष्णा के चूजा भइल नींबू खरबूजा भइल तो ये खेसारी भैया तोरा से नहीं हमरा तो भौजी के हमरा लगे भेज द हम पेलम ऐठ के तो 7 दिन भौजी रोई बैठ के। अबे ओ दिवाली की फुलझड़ी पूजा भइल खाना कि नींबू खरबूजा भइल हरि खाला हो ए हमर पातर कमर गोर बदन वाली भौजी खेसारी भैया से नहीं के कुछ आव हो हमरा ठई आव हम तो ना खाएम तो रसो कम से कम नींबू के गाड़ के छोड़ देम तोरा जो दोनों जोबना के हो। आज के लिए इतना ही वीडियो पसंद आला तो लाइक करा शेयर करा कमेंट करा चैनल पर नया बार सब्सक्राइब हो जाए के चाहे मार लन से मोबाइल के डिस्प्ले फिर मिल जाएगा वीडियो में तब तक के लिए बाय बाय।